देख बेटी, मैं पाछै, पहलां थारा चाचा है। बेशक कहण में चाचा, पर नेग टेले इसने ना थारे बाप आले पुगाए हैं सारे। भाभी, किसी बात करे है, यो तो फर्ज हो है। अर फिर ये बालक मेरे हैं कि बिराणे हैं? बिराणे कोन्या, जिबे तो थारी जिम्मेवारी ते निभाए हैं थमने अपने सारे काम। थारा चाचा बेटी, इसके खा लो दो। ए, बस बेटा, बस, कोई बात नहीं, खुश रहो भाई सदा। संजय बेटा, न्यू के देखा है, ये जिम्मेवारी समझनी पड़ेगी, घर में बहू आगी है। हाँ काका, ठीक कहो तम, ये तो जिम्मेवारी है। वो कहा करे ना, पहले एक पेट था, इब दो हो गए, आगे ही तीन हो जाएंगे, तो जिम्मेवारी तो समझनी ही पड़ेगी। नकेल जो घाल दी तमने मेरे। बेटा, ठीक कह रहा है तेरा चाचा। थम ओड़ ओड़ थे जिब तेरे बाप ने पाँ पसारे थे। इसने पालना, पोसना, पढ़ाना, लिखाना, आड़े तक के थारे ब्याह भी करवा दिए। इब अपनी जिम्मेवारी खुद ठाणा सीखो। ठीक सै पर माँ। भाभी, तू भी के बात ठाए खड़ी होगी? याणी स्याणी बहू आई है, इनने क्यों भीतर न जाण दे, चाह पाणी प्या इनने, ऊं खामखा में ये तो चलती रही सारी उम्र। और के? भीतर तो लेके चलो। ले चल, ले चलो। फिर थम ना पियो चाह, थम भी पी के जाइयो। मैं तो घर का नहीं जाता है। आ जा ना। ना। होका भरूंगा, हैं? न्यू बता। तेरे भी पाँ पाट लिए काम कर करके, कदे हलवाइयां धोरै, कदे डीजे आले धोरै, कदे घोड़ी आले धोरै, हैं? ले मेरे पावन, यो काम तन्ने बढ़िया कर दिया, दोनों छोरे टेम पे ब्याहे गए। इब मैं घर के कामां तै मुक्त हो जांगी, किते उठूं, किते बैठूं, अपनी नींद सोऊंगी, अपनी उठूंगी। भाभी, किसी बात करे है, काम तै मुक्त कोई ना होया करे। घर में दो बहू आगी, कहने का मतलब जिम्मेवारी और बढ़ गई। याणी स्याणी बहू है, छोड़ के कित जाएगी तू? छोड़ के न्यू तो के मैं गाम तै बाहर जाऊंगी, पर बात वा है ना कि सारी हाण काम लागी रहा करदी, कदे यूं काम कदे वो, इब दो जणी आएगी, काम करेंगी, मैं बैठी बैठी हुक्म चलाऊंगी, टेम होगा जिब अपना। हाँ, कहने का मतलब ये पाँ दबवाओगी? ले पाँ दाबेंगे तो पाँ भी दबवा लूंगी, पर पहले थारे, मेरे बाद में। है भाभी, किसी बात करे बहू, अब मैं पाँ दबवाऊंगा तो भी बावली बात करे जा। पाँ चुचकारन तो गी। हाँ, या बात तो सै, पाँ कानी हाथ कर दे, हरसी उतर जा बालकां के। फिर? और मैंने को था, वो तेरे आला भाईचारा थोड़ा रूस रहा है। क्यों, मैं घूंट घांट मारण तै गया था नाट, और वो तेरे आला भाई रामफल सै ना, वो तो पिए बिना रह कोनी। उसने तो समझा लिए, इनको ब्याह का काम था, ज्यादा पवन सो मारया था। उसने तेरी घूंट लेणी दीखगी पवन, उन्ने न्यू नहीं देख्या अक भाई इस बटे उन्ने सारा काम संभाल्या, उसे दिन तै जिस दिन तै थारा भाई ने पाँ पसारे थे, सारी जिम्मेवारी बाप की ढाल निभाई है, हैं? उसका हक नहीं पड़ा था तेरे तै धमकाण का। कोई बात नहीं भाभी, ब्याह वाणा में न्यू चाल्या रे, को कह दे, को सुन ले। कहण का भी तो कोई मौका हो है। मन्ने बेरा लाग्या तो छो तो मेरे भी घणा ही उठ्या था। फिर मखा इब ब्याह में आए ने के कौन न्यू कहेगा घर आए के लत्ते तारै है। भाभी, मैं बताऊं, छो ने अपना ना काबू रख्या करें। और तेरा ही ब्याह और तू ही छो ठाओगी तो काम क्यूकर चालेगा? सोच के देख, था कोई संभालणिया, बिगाड़निये घणे थे। फिर उनने भी तो इस चीज का बेरा होना चाहिए। वो तो आए और अपना शान ने चले गए, न्यू बता। और आड़ै जिम्मेवारी तो सिर पर ठा रहा है, उसने न्यू कहा न्यू है अर न्यू है। फिर बिराणे जिम्मेवारी थी, अपने की थी। तू तो समझा अपने, उनने तो अपना कोनी समझा। तो सारे कोनी समझाया करें, कोई कोई अणसमझ भी होया करे, सारा ढाल के भुगतने पड़्या करें। अरे मेरी बात सुन, मन्ने ढंग लग गया है, तेरा छो उठ रहा है, जाके बहू आ बढ़िया ही चाह बनवाए पी ले। दोनों पीवांगे देवर भाभी, तू ना भाज जाइए इतने में। हाँ, मन्ने तो गल्ला मार के जा लिया। लाडू ल्याऊं हूँ मैं। और लाडू कोनी खाऊं मैं। और? ना एक आधी मट्ठी माठी ले सरसरा मुंह हो जाएगा। ठीक। मीठा खा खा छक लिए जमा। वो मैंने कहूँ थी। हाँ। माँ काका ने इतना क्यों माने है? मतलब देखो ना, जब हम आए गेट पे, जब भी माँ काका की कितनी तारीफ लाग रही थी करण, आखिर में काका दूसरा है, काका की फैमिली में की कोई कोन्या। अरे बावली, मेरा बाप हमने छोटा सा ने छोड़ के चल गया था। उसके बाद घर मेरा चाचा ने संभाला है। किसी चीज की जरूरत हो, आगे तै आगे काम पाया करता है। और काम पाया करता कि इसके फैमिली में कुछ कोन्या। जिस तरह हम है ना, इस तरह चाचा है मेरा। ओ अच्छा, अच्छा, मतलब चाचा के खुद की औलाद कोनी, ज्यां तै चाचा आपने घणा हाँ, हमने औलाद माने है वो। और आप उनने बाप बराबर मानो हो। हाँ। अरे सुन, जिस प्रकार हम इस चाचा ने बाप के समान मानना ना, उस तरह से हमने समझना है। और पूजा, इस घर में ना म्हारे तै ज्यादा चाचा की इज्जत होनी चाहिए। कदे शिकायत का मौका नहीं आना चाहिए थारी तरफ तै। ना जी, कद्दे भी ना आवे। आपने लागे है मैं आपने कोई शिकायत का मौका आण दूंगी? कद्दे भी इसी बात ना हो। और चाचा की है ना, मैं सब में बढ़ के इज्जत करूंगी। हम भी उसने बाप का ही दर्जा देवांगे, आप टेंशन ना लो। शुरू शुरू में सारी हाँ में हाँ मिलाया करें, नया नया ब्याह होया है ना, ध्यान रखिए। तो मैं जिसा मैं प्यार तै हूँ ना, उसा गुस्सा में भी हूँ। पहली बात तो डराण की जरूरत ना है ना, इब्बे घरां चली जाऊंगी। और धमकी दे के मन्ने? ना ना, दूसरी बात या, मैं उन सारियां बरगी ना हूँ, जो कहूँगी ना वो करके भी दिखाऊंगी। हाँ, कद्दे भी आपने शिकायत का मौका ना मिले किसे भी चीज में। ठीक सै, छोह में क्यों आवै है? मैं तो प्यार तै समझाऊं तन्नै, अर प्यार तै समझा दी तो गलती कर दी किमे? ना ना, छोह में ना बोलती। अर वो भी आपका हक बणै है मन्नै समझाण का, तो आप छोह में समझाओ चाहे प्यार तै, मन्नै समझ जाणा चाहिए। हाँ, अर चाचा है ना, शाम की, सुबह की, दोपहर की, मतलब हर टाइम की रोटी अड़ै खावै है। तन्नै मैं पता ही थी, तेरे तै कोई कोनी उनके बनाणी है। हाँ तो ठीक है, कोई दिक्कत कोनी, चाचा नै गरम गरम रोटी बणा के देंगे, आप टेंशन ना लो। अच्छा, आप खातर ल्या दूँ किमे? मेरे खातर ल्या, मैं तो न्यू पूछूं था, संझा आली बहू का नेचर कैसा है? बढ़िया ही पाओगा, इब मन्नै के बेरा जी, जिसी आप मिले हो उसी मैं जाणू हूँ। के मतलब जिसी आप मिले हो? अरे मतलब मेरे कहण का यो है, जिसी आप जाणो हो उसनै, उसी मैं जाणू हूँ। ठीक सै यार, किमे खाण पीण का ल्या तो। के खाओगे बताओ? कुछ बणा के नै ल्याओ, कुछ भी, के बताओ के खाओ पियोगे? शेक बणा द्यूं? बणाणा आवै किमे? हाँ, आवै है। हाँ, तो आवै तो शेक बणा ले जा तो। किमे तो इसी तरियां कहवै थे, जणू बेरा ना के रेल बनवाओगे ये मेरे पे। देखो जी, आपने किसी भी प्रकार की चिंता करण की कोई ज़रूरत कोनी। इतना बड़ा घर है, म्हारे घर में किसी चीज़ की कमी कोन्या। कमी थी तो बस बहू की, अर परमात्मा ने म्हारी सुण ली, वा भी आगी। या उम्मीद करूँगा थारे तै, अक ना कदे भी मेरी माँ का दिल ना दुखाइए। कुछ भी बात हो तेरे मन में तो मेरे तै बताइए, मैं पूरी करूँगा। अगर आप इतनी उम्मीद रखो तो मैं आपकी उम्मीदां पर खरी उतरूंगी, चिंता ना करो। बस, मन्नै तेरे तै यह उम्मीद थी। बस, मेरी माँ नै पलट के जवाब ना दिए। तन्नै बेरा है, छोटे छोटे नै छोड़ के म्हारा बाप चला गया था इस दुनिया में तै। म्हारे खातर म्हारा बाप भी मेरी माँ ए है अर मेरी माँ भी म्हारी माँ ए है। तो मैं ना चाहता अक जितने दुख दर्दां तै उसनै हम पाले हैं, पढ़ाए हैं, लिखाए हैं, ब्याहे हैं, थ्याए हैं, इब म्हारा फर्ज बणै है उसकी सेवा करण का। तो बस। देखो, चिंता ना करो, बाकी है ना, वो आगे तै मन्नै जवाब ना देगी तो मैं क्यों दूंगी? देख, न्यू कहा करें, जिन बागां के माली नहीं होते ना, बाग उजड़ जाया करें। माँ रोकै है, टोकै है, किमे कहवै है, तो हमारी भलाई खातर कहवैगी। फिर इन चीजां तै तो मन्नै कोई दिक्कत ही कोना। बस तो दिक्कत होणी भी ना चाहिए। बढ़िया खा पी, ओढ़ पहर, यो घर तेरा है, परिवार तेरा है, सब किमे तेरा है। अर इस घर नै अपणा मान के चालेगी ना, जब बसैगा। किसे दूसरे की बातां में आके न्यू ना सोच लिए अक ये गलत सै। पागल हो। कोए किमे कह भी दे, तो उस बात नै एक बार कन्फर्म करिए, माँ तै करिए, मेरी गेल करिए, पूछिए, बताइए, समाधान लिकड़ेगा। कोई दिक्कत कोनी। अर हाँ, घणा ए पढ़्या लिख्या, घणी ही नॉलेज आला मैं भी कोन्या। बस बड़े बुजुर्गां में बैठ के जो संस्कार सीखे हैं, उन्हें पै चालण की कोशिश करूँगा पूरी ज़िंदगी। अर इस बात की गारंटी है, मेरी वजह तै कदे तेरी आँख्यां में पाणी नहीं आवैगा। फिर और के चाहिए मन्नै, आप न्यू बताओ। एक लुगाई नै इज्जत ही चाहिए करे। हाँ, इज्जत, केयर भरपूर मिलेगी। घणा ए अमीर कोन्या हम, अक तू किसी चीज पै आंगली टेक के गिर, सांझ तै आँख खुलण तै पहले तन्नै ल्या के दे दूंगा। पर हाँ, इतना जरूर है, अपनी ओर तै पूरी कोशिश करूंगा। कोई दिक्कत कोना, कोई जिद्दी कोना लाओ इन बातां की। अर अपने घर का ना सब देखे हैं। कोए तै मन्नै कोई मतलब कोनी, मन्नै मतलब सिर्फ तेरे तै है। फिर मन्नै भी आप तै ही मतलब है, मैं किसे तै क्यों मतलब राखूंगी? बस तो फिर ले, मैं एक बार लत्ते लत्ते बदल लूँ, नहा धो लूँ, दुखी हो रहा हूँ। तेरे खातर किमे भिजवाणा है। गर्मी हो रही है, नहाणा तो मन्नै भी था। हाँ, तो बाथरूम परले नै है, आजा उठ के नहा ले तू भी। ठीक है। माँ। माँ तो इब तै सुत्ती है। माँ। चाल लो। खड़े हो लो ना, 5 बज रहे हैं। 5 बज गए? और के? थाम उठ भी ले, तोळे ए उठ ले बेटी, थाम तो सदा सुहागण रहो बेटा। चाय बना ले। माँ, कई दिन की थकान रह रही होगी ना, इस वजह से हाँ बेटी। आँख ना खुल रही जल्दी। एकली ए थी माँ करण आली। ए बेटी, एकली के, तेरा काका ना होंदा ना तो काम क्यूकर भी निमटे बेटी। तेरा काका की बनाई है ना चाह? काका की माँ तो 5 बजे हैं, वे तो इब्बे थोड़ी आते होंगे, काका तो दिन में आते होंगे। बेटी, तेरा काका इब आ लेगा, अर वो साची चाह ना पीवै, दूध में पत्ती गेर दियो, अर बिस्कुट बिना चाह ना पिया करदा तेरा काका। बेटी, बिस्कुट दे दियो, अर नमकीन होगी, नमकीन धर दियो थोड़ी। ठीक सै। पहले। ठीक ना, ठीक सै माँ, कोई दिक्कत कोनी, ले बणाए देवां फिर। हाँ, ना बणाइयो ना, गेर ल्यो बेटी, बस आण नै हो रह्या है। अच्छा। अर थामनै दूध पीणा हो दूध पी ल्यो, अर चाह पीणी हो चाह पी ल्यो, थारा जी करे जो कुछ हो पी ल्यो बेटी। ठीक सै माँ। थारा जी लाग गया ना? हाँ, हाँ माँ, दाऊं। चलो। चलो, दे, दे याद करे। हाँ, आ जा पवन, आड़े आ जा। ये बहू भी। चाह बणा ले, मैं तो आज बहुआं नै ठाई हूँ। भाभी, चाह बणवा ली के? तन्नै अच्छा भला बेरा है, मैं तो दूध पिया करूँ हूँ अर गैल बिस्कुट खाया करूँ हूँ। मन्नै तो बेरा सै अक तू दूध में पत्ती पिया करै, बहुआं नै तो कोन्या बेरा, पर मन्नै कह दी, मैं बेबे तेरे काका खातर दूध में पत्ती गेर ल्याओ अर गेल्या बिस्कुट ले आइयो। आए थाम इब आड़े खड़ी हो, गई ना बेटी इब? चले जा। किसी बात करे जाओ थाम, बाळक सै, कर ले ही काम, क्यों दाब दिया है? जिबे वो कह दी थी, मैं तेरा काका आण नै हो रह्या, इनके आगे आ लिया, जाणा चाहिए था इननै। कोई बात नहीं, चाह किसी की बन रही है? चाह तो बढ़िया बणा राखी है, पर पत्ती तेज पीऊँ मैं, तो तन्नै बेरा है। घणी तेज ना पिया री, सेज जे काम का, गरम करे या? हाँ, गरम तो करे, पर आदत सी हो रही है मन्नै, कोन्या बढ़िया लागदी दूध में पत्ती तेरे ढाळ। निक्की, देख ना, रात नै भी काका 12 बजे उठ के नै गया था। अरे फिर तड़के 5 बजे उठते आ लिया, या कोई बात होई के? मैं तो आप न्यू सोचूं थी, our new देखे, दूध में पत्ती गिरवावै है, स्पेशल चाह बणवावै काका खातर। चाह तो भाई जिसकी बणगी वाए होया करे भाई, जो दे दी। या बात भी सही है। अर फिर ऊपर तै न्यू और कहवै है, थारा काका है ना, बिस्कुट के बिना चाह ना पीवै, या भी कोई बात हुई? के बेरा यो आड़े पीता हो पहले भी। हाँ, हाँ, तन्नै बेरा है, तेरे देवर। जबे तो उसनै बेरा है। तेरे देवर जी कह रहे थे मेरे तै, काका के कोई कोन्या आगे पाछे, औलाद कोन्या काका के, तो वे न्यू कह रहे थे, अक काका तीनों टाइम की रोटी सब कुछ आड़े ही करया करै, आड़े ही खाया पिया करै, तो ज्यां तै माँ नै बेरा होगा। बेरा ना, मन्नै तो पूछणी पड़ेगी। तू के पूछेगी, मेरे तै बताई थी तेरे देवर जी नै। अच्छा ठीक सै, तो मैं गेर दूँ काका तै दूध में पत्ती, दे आऊँगी मैं। तू चाह बणा ले, काका खातर गेर दे दूध में पत्ती। और हाँ, बिस्कुट जरूर ले जाइए याद करके। माँ कहवै थी ना, बिना बिस्कुटां काका चाह ना पीवै। और मैं इतणे एक आधा और काम निपटा ल्यूँ हूँ। अच्छा। सही है, निपटा ले तू काम, थोड़ा काम करके बैठ जावांगी दोनों जणी। इबे कित बैठांगी, वे भी तो ऑफिस जावेंगे ना, उनका भी तो टिफिन रेडी करना है। मैं तो भूल ए गई थी। ले तो तू मन्नै एक बार चाह बणाण दे। हाँ केशव, गेरूँ भाई 2000 रुपये। क्यां के गेरै इसके? अरे उधारे मांगे, जरूरत होगी यार, साथ भी दे तो के दिक्कत होगी? भाई, यो ना सट्टे में लावै है पीसे, मैं न्यू कहूँ इसे आदमी तै नहीं देना चाहिए। हाँ। सट्टा खेलै हो? और? ले भाई। राम राम। राम राम बेटा, राम राम। या जोड़ी कित चाली आज? उरै नै हो ले, मोटरसाइकिल आवै है। कित चाले, एक बार इसका इंटरव्यू दुआ के ल्याऊं है कंपनी में, रिज्यूम भेज राख्या था। इब जोण सी कंपनी में काम करै उड़ै तनख्वाह थोड़ी है, काम घणा ले हैं। तो इब दूसरी में ठीक सै, जाण पछाण भी है और थोड़ी तनख्वाह भी अव्वल है। काम तो बढ़िया है बेटा, दो पैसे फालतू आवेंगे। और फिर के बहस किसी कर रहा है तू? अरे वो मेरा यार दोस्त 100 रुपया मांगा, छोड़, वो तो किमे बात। बहस के अड़झेड़िया में पा रखा है, को दोस्त होगा इसका केसू केसू। अच्छा। वो लावै सट्टे, तन्नै बताऊं बात। अरे फोन कर दे है इस धोरै के भाई इतने पीसे गेर दे। अरे यू गऊगा जाया जब गेर दे है, मन्नै कह ली भलाई का जमाना नहीं रह रहा। लोग मीठे बोले हैं अर ठग ले हैं, पाछे फोन ठावै ना। हैं? अरे इब माणस हारी हो, बीमारी हो, माणस पीसे दे भी दे, कोई बात नहीं। पर सट्टे खेलण खातर कौन दिया रे, समझाइए इसनै। अरे, तेरा भाई सै, गलत थोड़ा है, ठीक है, सोलह आने सही बात सही है, सट्टे पट्टियां में ना किसे का किमे आणी जाणी कोनी, आखिरी में धोखा हाथ लाग्या करे। ठीक। दो पीसे कमाओ सो तो मेरे यार बरत्या करो। काका ठीक सै, मन्नै बेरा कोनी था वो सट्टे लाया करे, इसने तो मेरे तै ही बताई या बात। बेरा पाड़्या करो ना, आदमी पहचान करया करो, अक यो माणस सै किसा। मन्नै इसकी फोन पे की हिस्ट्री चेक करी थी, 11,335 रुपये दे रहा है। बोल। अरे। तो आ जाएंगे, गेर देगा भाई। कद गेर देगा? हाँ, वो कोनी ढाल के माणस के रुपये दिया करे। हिस्ट्री में इसके धोरै तै जाए जाए ओड़ै, हाँ, आया ओड़ै 1 रुपया भी कोनी होता, बूझ ले। क्यों आंख मीचे बैठे है भाई? हैं, गद्दा गद्दा रुपये गेरण लाग रहा, चार आने ध्यान दे कोनी ने। के मतलब? अरे, 13,000 इसकी सारी तनख्वाह है, हैं? अरे भाई, वो स्विफ्ट गाड़ी ले रहा है, इब्बे तो नई ले आया था, कल नै रुपये ना देगा तो बुकिंग मार ले साली गाड़ी तै। कितनी की बुकिंग मार लेगा भाई? और वो के पागल है, तन्नै नई गाड़ी पकड़ा देगा? सोच्या करो किमे, बिना सोचे समझे कोई भी काम कर दो मेरे यार, पाछे पछताणा पड़े। इसतै अच्छा कोई आइसर ट्रैक्टर ले ले, दो पैसे आमदनी हो। ठीक सै काका, आगी मेरे समझ में, कोनी करूँ मैं। तो आगे तै पल्लै गांठ बांध ले भाई, पीसे किसे तै नहीं देणे। पीसा दिया अर भाईचारा और खराब होगा। दुश्मन बन जाए अगला, और तू आँख मीचण लाग रहा है, के बात, नींद आवै तन्नै? नींद कोनी, थक रहा हूँ। ऊपर तै इसने एकदम न्यू कहा, चलो ऑफिस में, जिम जो भेजा मन्नै था। इस तै भी इस बने बोले, मैं दाढ़ी डूढ़ी कटा के, बाल बूल सेट करा के, माणसां में रल जा, थोड़ा ढंग तै रहा कर, अपनी दिनचर्या बना। पर ना। ठीक सै भाई, वो रिज्यूम फिर हटा देंगे, मैंने भेजा था। इतने हुक्के पीवे है जिसकी कोई हद नहीं। और मैं दिख जाऊंगा ना, जब छोड़ देगा। अरे, यो हुक्के आला भी काम शुरू कर दिया के? ना काका, झूठ बोले सै, वो क्या? यो झूठ कोनी बोलता, तू बोले है, दिखे है, मारे ने मुंह के ऊपर। इब काका, बाप तो सिर पे है कोनी, तम बाप सो म्हारे, हैं, अर तम ए न्यू ढीली छोड़ोगे बात नै, तो क्यूकर काम चलेगा? ना, मन्ने तो बेरा ही कोनी था यो हुक्के का भी, आगे मैं ध्यान रखूंगा। और सुन मेरी बात, न्यू ना सोचिए सूने हां, इबे जीवां हां, मरे कोनी हां। अरे काका, इब तो जिम्मेवारी बढ़ रही है, ब्याह दिया, थ्या दिया, बराबर का कर रख्या है, हैं, इब भी बालक बुद्धि बरते। न्यू काम चल जाएगा? कोई ना काका, हुक्का क्या की तू ले। ना, झूठ बोल रहे हो। खबरदार सै, झूठ बोल रही है वो। स्यामी बोलना और सीख गया। घर कानी चले जियो, चा चू पी आइयो। घर कानी चले जा। दुआ ले मैं। तम किस कोड बटी आओगे? मैं आ लूँ 12-1 बजे तक। और तो? इसके गेले आऊंगा चाचा मैं तो। गेल्या के करेगा? आगे जो काम समझ में आ जा, लाग जिए उड़े। तो हाँ, काल तक करवा दूंगा ज्वाइन, आज तो के। अरे न्यू कह, कल करे सो आज कर, आज करे तो इब्बे। चल, है ना? ठीक है काका। ठीक सै। चल। वो तो जरूर तू एक एक बात पो दे है। मैं न्यू कहूँ, घर के बड्डे स्याणे माणस तै सारी बात ना बताओगे ना, तो जब भी दिक्कत बण्या करे भाई, हैं? ना बताओ यार, अरे ये कौन बताया करे? 24-25 साल का हो रहा है और कद समझेगा? काम तो निमट गया, नरा काम था के थोड़ा था, और कपड़े कितने हो रहे थे। मन्ने ऐसा लाग्गै है ब्याह के भी माँ सारे इकट्ठे कर रही थी, दो एक कोन्या बीच में। लग गए, कितने लत्ते थे, करे रही थी। चल कोई ना, चल रेस्ट करांगे यार थोड़ी देर। चल मैं, इब कुण आया भरी दोफारी में? मैं तो थक रही हूँ जमा। मैं देखता हूँ, रुक तू। कौन आ गया? हाँ, हाँ, खोलूँ हूँ। चाचा। हाँ भाई, खुश रहो। वो चाचा, थारे बेटे तो कोन्या, वे तो ड्यूटी गए। हाँ बेटा, वो मन्ने मिले हैं रास्ते में, जाण ला रहे थे। कहते बोले, चाचा, मैं कोए कंपनी में काम देख के आवां। तो फिर चाचा, आप कोई कोन्या घरां, बस हम दोनों जणी हां अर माँ है। अबे तेरी माँ तो सै ना, मन्ने तो उसते काम है बावली, कोई बात कोनी, जाण दे उनने तो, उनका तो टाइम सै भी काम करण का। माँ तै काम है? हाँ, कड़े है वा? भीतर है। हाँ, तो बस भी तो। फेर आ लिया काका तू, कोई बात हुई या? रात में 12 बजे उठ के गया था कल, तड़के 5 बजे फेर आ लिया था, 10 बजे जब गया था, 12 बजते फेर आ लिया। देख लिया पूजा मन्ने, अर सारी हाण देखूं हूँ, के शिकायत करनी है? कोई तुक होया यो, तू खुद देख निक्की, बता इब लोटण चालना थे। चाल आपां तो लोटांगे, हमने कोई मतलब ना है। ए निक्की, पूजा बेटी, तेरा काका आ रहा, रोटी बना दो गरम गरम। अर घी धर के ले आइयो, तेरा काका न्यू ना खा करता, थोड़ा के साग में गेर दियो घी। ठीक सै। काका के सांड पाल रख्या तन्ने बुढ़िया। नहीं तेरी वो उसमें बड़ा पानी गेर के चीज बना। हाँ, हाँ, सल्फास की गोली मिला के ले आऊंगी। भाभी, क्यों बालकां नै दुखी करे है तू? हो रही है रोटी राटियां ने के अपना। कह दिया मन्ने, इब सारा सौदा इब आ जाएगा कती। भाभी, मन्ने को था बेरे शर्म जोइन सी चाल के हो रहा है। देखा उरे नै। देखे ना। प्यास सा हो रहा है, के बात सै? साबण ला के ना नहाया करता? साबण भी लाऊं हूँ मैं तो, वो शैम्पू शैम्पू तो मन्ने सुहांदे कोनी ना। मुल्तानी ला दूंगी तेरे सिर में। मुल्तानी? हाँ, 2-3 दिन कट्ठी लुआ लेगा ना। हाँ। और फिर ले, सारा चला जाएगा कती सही हो। मेरा नहीं, देख नू बोले, बाल कटवा ले, गंजा हो जा। मैं गंजा तू भी होए रहा। है, भूंडा लागेगा, बाल ना कटवाइए। भूंडा के लगदा सा, गर्मी गर्मी हवा लग गई सी। हाँ, ये कुण से बड्डे हैं गर्मी लागण के। अच्छा। हाँ। तो बाल नहीं कटवाऊं? ना, बाल ना कटवाइए, मन्ने मुल्तानी ल्या के दे दियो, वा घोल के ना भे के ला दूंगी तेरा। चलो दे, ठीक सै। ये काम होए ना, ये मैं तो गंजा होके बैठ जाऊं, ये टाटरा है लिकड़िया भाई। अर वो कुर्ता पजामा ल्या रहे हैं घर के, उसने सिमवा ले तू, और कद सिमवावैगा? कुर्ता पजामा कई बै जा लिया उन्होंने, कोई आज रंदा नहीं सा आया, वो टेलर सै, टेम बस इनके को देगा। और फिर ये के पुराने हो रहे, ठीक सै। और पुराने होवे नहीं, राग से मावे नहीं, कई राखने चाहिए मर्द माणस ने। हाँ, कई यार मन ने कित जाना है, है ना? को गमीणा न समीणा है। गमीणा जाओ जिबे नए लत्ते पहरा करें। और के आड़े ही। फिर वो तेरे भाई के नाम का ल्या राख्या, उधर है ही नहीं है, के काम आओगा, न्यू बता। थम से माँ के पार लोगे, तो कम तै कम काम तो आ जाएगा, मेरी भी ठंडी आत्मा न्यू हो जाएगी अक भाई काम आ गया माँ। हाँ, ठीक सै, ले कोई बात नहीं, जो तू कह है तो मंगवा लूंगा मैं, तेरी बात के मोड़ी जा। रोटी खा के ना याद दुआ दिए मेरे, ल्या दूंगी मैं, ले। मेरे कोनी याद रहे, तन्ने याद रखनी पड़ेगी। ठीक सै, मेरे तो याद आई भी, देख ले कितने दिन की बात हो ली, आज दिमाग में बात आई है, माँ कुर्ता पजामा भी धरया ही है। ठीक सै ले। रंगीन सै अक धोला? धोला ए सै। हाँ, धोला तो पहर लूंगा, रंगीन कोनी पहरया जा। ना, न्यू का न्यू कुर्ता पजामा एक सरा धोला है। चलो ठीक सै। अर मैले लत्ते हो जा ना, उड़ै ढुला देगा, आड़ै लिया कर बता। उड़ै में अर आड़ै में के फर्क सै? क्यों दुखी करे बालक माँ, छोड़ दे। बहुआं नै दुखी ना करूं, इतने मैं जीऊं ना, तेरे लत्ते मैं धोऊंगी, वो भी हाथ तै धोऊंगी साफ सुथरे, मशीन में कोन्या गेरूं। या बात ठीक है भाभी, मशीन में तो मैल भी कोनी लिकड़ता, अर तू लत्ते धो दे है ना, न्यू समझ ले न्यारा ए निखार आओ है। साबण कम अर दिल जान ज्यादा लाग रू मैं तेरे लत्ते धोण द्याणी। जब भी तो मैं न्यू करूँ, इसी सुथरी महक सी आवे है, अगर सूंघे जा। आजकल बालकां का के है, गदागद गेरे मशीन में, दवाई सीटी, अर ले जकोड़ के गेर दिए। आजकल आले तो रंगीन रंगीन पारे हैं, इनका मैल लिकड़ो और चाहे ना लिकड़ो। बेरा तो म्हारे आले में लग गए ना कि मशीन किसे के लत्ते धोवे है। मन्ने तो खुद नहीं अच्छे लागदे मशीन के धोए हुए पारने। सही बताऊं, इसे लागे जणू तो फोके पानी में काढ़ के गेर राखे। भाभी, सूट तो तेरा ए बढ़िया ले रख्या, बहू दो गुण से मांदी से मैं ले गए। ले, इब तन्ने कह दी, मेरा सूट भी याद आ गया। न्यू करी, दोनों कट्ठे चालांगे सिमणे देण। और के? टेलर टोह ले, अक जो जनाने भी सिमदा हो। सिमे है वो। सिमे है? और रामअवतार तै बात हो रही है बस मेरी। रोटी खा ले, इब यो काम है, दोनों जने चालांगे। मैं अपना सूट सिमा लूं, तू अपना कुर्ता पजामा सिमा ले। और पानी के पतासे बढ़िया बना, वो भी खा लेंगे एक आधा एक आधा। 200 ला दे इस पर, 200। हाँ। इस फोन में ही बड़े रही हो। फोन में? फोन में मैच चल रहा है बहुत बढ़िया। मेरी बात सुन ले, हो रही है मैच। हाँ। घर क्यां ने भी देख लिया करो। पेंट करवाऊंगा घर के ही। पेंट कोनी, आदमी क्यां ने देख लियो, घर तो ठीक सै। आदमी तो दो ही हैं इस घर में, मैं अर मेरा भाई, बाकी तो लुगाई हैं। तू भी लुगाई, मेरी माँ भी लुगाई, मनदीप की बहू भी लुगाई। तीसरे आदमी ने तो भूल गया, वो तेरा काका रहा, वो भी तो थारे घर में है। हाँ, या स्याणी बताई, काका कौन सा लुगाई है, काका तो मर्द माणस है और अपने घर में है। बड़ी अच्छी बात बताई। मैं न्यू कहूँ, तेरा काका मन्ने ठीक आदमी कोना लागता। मैंने अपनी आँख्यां ते देखा है, तेरी माँ के गोड्डे के गोड्डा भिड़ाए बैठा था। अरे के हो गया, इनका तो लाड प्यार प्रेम इतना ही है। इतना कोन्या होया करता, सुबेरे 5 बजे आवे और 12 बजे जाके बड़े घर ने। तो के हो गया, घर सै उसका, हक सै उसका। में तो रोटी देनी, दूध में पत्ती गेरनी, यो तो हमने भी कोन ठ्यांदा। तो कर लिया कर, तन्ने मना ही थोड़ी ना किसी चीज की। मैं न्यू कहूँ, इस सोच ने सुधार ले भागवान। मैं न्यू कहूँ, घर के तीनों को, यो आदमी ठीक कोना। घर के बड़े बुजुर्ग पै आंगली ठाणा अच्छी बात कोन्या, तू अपनी सोच ने सुधार। आंगली कोना ठाते, जो गलत है उसने गलत ए बताया जाऊगा, तो बड्डा हो चाहे छोटा हो। तो इसा गलत तन्ने देख्या के है, क्यों बकवाद करण लाग रही है? हैं, अक मेरा छो ठा के राजी है, तेरा एक आधा धरूंगा जब मानेगी। कोई ना, तन्ने कोना देख्या, तू भी देख लेगा, शांति राख थोड़ी सी। खबरदार है, जै इब एक शब्द भी मेरे काका के बारे में काढ़ा या मेरी माँ के बारे में। है, मैं कहण लाग रही, अच्छा आदमी कोन्या वो, अर ना तेरी माँ। हरामजादी, फालतू बोलण लाग रही। अरे ओट जोड़ उन्हां ने करे हम, पाले पड़ोसे उन्हां ने हैं। फिर वो उनका फर्ज था। तू समझाई थी मन्ने, आखिर ना मैं सब कुछ बर्दाश्त करूँ, मैं मेरी माँ के खिलाफ एक शब्द नहीं सुन सकता। पर तन्ने के मानी? अपनी औकात मत भूल्या कर। आई ध्यान में? न कहूँ मैं। लिमिट तो आप भूलण लाग रहे हो अपनी, मैं तो रासर की ये बात कहूँ हूँ। तो जरूरत कोना मन्ने रासर की बात की, जब ये रासर की हो ना तो कहा मत करे। सही है, आखिर में आप दिख जाएगी तमने के है के ना। लेकिन जब मेरी सासू की तीतर तीतर पंखी ही बोले फालतू है। मेरे घर में रे, म्हारे टुकड़े तोड़े, मेरे काका के और मेरी माँ के पे इल्जाम लान लाग रही है, सुन लूंगा मैं। अरे तू ना ली थी इस ढूंढ में, जब यो घर चाल रहा था, ये बेहूदी ने कौन समझावे? असल में किसी ने ठीक कही है, लुगाई की मत गुद्दी पाछा होया करे, ये जो देखेंगी वो ये मानेंगी। वास कर रही। देखूंगी कै दिन कोन मानेगा, कदे तो मानेगा, और आपे बेरा लागेगा। या किसके गेल्या बतलावे एकली बैठी? निक्की, तू किसके गेल्या बात कर रही है अकेली बैठी बैठी? तू याड़ा आ एक बार। तू रोण लाग रही है? तो के करूं मैं? क्यों रोवे है? अब के बात होगी? खड़ी हो। उससे कि मैं बता दूं, मैं वा बात भी गलत है के? मैं न्यू कही थी काका गलत है, उससे इतने मारे। मारे? फिर निक्की, तन्ने दाऊं तरियां न्यू बेरा है अक वे काका पे कितना भरोसा करे हैं। आंख बंद करके भरोसा करे हैं। जै न्यू सीधी जाके कहनी होती ना, तो तेरे देवर जी ने मैं कद्दे की कह देती, पर मन्ने इतना बेरा है, वे अपनी बातां पे यकीन न्यू करे कोना। न्यू कोना चाला करता, जब आंख्यां दिखण लाग रही के वे गलत हैं, तो क्यूकर सहन कर लेंगे? उनने न्यू ना दिखे, उनकी आंख्यां पे माँ ने पर्दा घेर रख्या है, अर वे माँ की आंख्यां तै ए देखेंगे। उनकी आंख्यां पे पर्दा पड़ रहा होगा पूजा, पर आंख्यां देखी माखी मेरे पे कोना खाई जा, मैं तो अपने घरां जाऊं। निक्की, तू किसी बात करे है? न्यू छोटी छोटी बातां पे घर ना छोड़े जाया करते, अर तू तो घर छोड़ के चली जागी, मैं कित जाऊंगी? तू मेरे कानी भी तो देख, आपां दोनों मिलके है ना सब कुछ ठीक कर द्यांगे, तू टेंशन मत ना लेवे। न्यू ठीक कोन्या होवे पूजा, जब छोटी छोटी बातां बहू ने सुधारण की कोशिश करां अर वे मारेंगे ना, तो न्यू किसे पे बर्दाश्त कोन्या होवे। भाभी, ना तू से ना छोड़्या करो, बिजली का बिल आवे है। हाँ, हाँ, बेरा है हमने भी बिल आवे है। बेरा होंदा तो बंद ए कर देते। अंधेरा होगा जब तो चसावाएंगे मनदीप, बेफालतू में कौन चसावे है? वो मैं न्यू कहूँ थी, एक काम में हेल्प। के बात है भाभी, बताइए वो। तू बता। मैं न्यू कहूँ थी, आप एक काम कर दोगे? एक के दो करवा, नाटी तेरे तै इसी। आप है ना, माँ तै न्यू कह दो जाके, अक माँ, हमने ऑफिस के काम तै 2 दिन बाहर जाना पड़ गया। ऑफिस? थम कित जाओगी? नौकरी तो मैं लाग्या हूँ। हम कित्ते कोन्या जाती, आपकी बात कर रही हूँ मैं, आप कह दो माँ ने। तू पागल हो रही के? माँ तै झूठ बोलूंगा मैं? शर्म आई तन्ने या बात कहंदे ने? देवर, हाथ जोड़ूं मैं तेरे, जो या कहे है वो मान लो। भाभी, काल ने तो या हाथ जोड़ के नू कह देगी, कुआं में पड़ जा, पड़ जाऊं फिर मैं। किसी बात करे मनदीप, या भला इसा क्यों कहोगी? सुनो के, मैं हाथ जोड़ूं हूँ आपके, अगर मैं कहूँ हूँ ना तो कुछ सोची समझ के कहती होंगी, एक बार साथ दे दो। लेकिन यो काम मेरे तै करवाण क्यों लाग रहे हो, या चीज तो बता दो कम तै कम। आपने बाद में सब कुछ बेरा पाट जागा, बस एक बार साथ दे दो। बस माँ तै झूठा ही न्यू कहनी है अक हम 2 दिन खातर बाहर जावां हां, और बड़े भैया ने भी आप पे मना लियो। भाभी, यो पक्का आपका काम है ना? मेरा काम कोना मनदीप, हम नू मानां यो घर क्यूकरे बस जा, ना उजड़न में वार कोना। बस जा। मतलब कुछ भी ना, आप करोगे ना? ठीक है, कहूँ जाके। को मन्ने बताओगा के या इस घर में बुलाई किसने है? के जरूरत लाग रही थी? म्हारा काम चाल रहा था, हमने इसी छोरी की कोई जरूरत कोनी। अरे इसमें तो घमंड इतना है अमीरियत का। हमने बुलाई है या फोन करके। क्यों? आपने आप पे बेरा पाट जाएगा सारी चीजां का। ये आगे, ये बता देंगे। अर मन्ने घमंड ना पहले था, ना आज है। कोई बात थी जब मैं इस ढूंढ में ना आया करती। के बात थी? मुंह माथा फूका के म्हारा? ना, ना बेटी, तू कोड बरागी, ठीक है तू? बस माँ, मन्ने अपने मुंह तै अपनी बेटी ना कहवे, ना तो मैं तेरे तै पहले बोल के राजी थी और ना इब। वो तो भाभी ने बुला ली जब मन्ने इस घर में आणा पड़ा, ना मैं कदे थारी शक्ल भी ना देखूं। और हाँ, तो इतनी बड़ी बड़ी बात करण लाग रही है, हमारा मुंह माथा फूक दे। के रीजन था तेरा इस ढूंढ में आण का? तमने कदे या चीज जानण की कोशिश करी कि म्हारी बेबे ना आती, वा क्यों ना आती? रक्षाबंधन, तेरा घमंड है अमीरियत का। घमंड मेरा ना है, माँ तै पूछ, बाबू किस कारण मरा है? माँ के चाचा के कारण मरा है। हैं? ये दोनों गलत थे बाबू के होते हुए। जब बाबू पे वा चीज बर्दाश्त ना हुई, और मन्ने तो इस करके नफरत है इनते। ना, ना। मन्ने भी थारी याद आवे है। बेटी, तू के बोलण लाग रही? इसा कुछ ना था हमारा बीच में। क्यों चाचा, इब भी झूठ बोलैगा के? तन्ने ना बेरा, तन्ने तो सारी बातां का बेरा है। मैं किस करके इस घर में ना आती। और आज मैं भाभी ने इस घर में बुलाई हूँ ना, तो थारी इन हरकतां कारण बुलाई हूँ। ना मैं कदे ना आऊँ और ना इनने सच्चाई का बेरा लागे। क्यों चाचा, तेरे के घर कोन्या, तेरे बालक कोन्या, दिन रात तू इस घर में आया रहवे। चाचा। तन्ने शर्म आनी चाहिए। कहने लग रही है छोरी? सच्ची बात सै क्या? हर दिन रात तू मन्ने गलत साबित करता रहा है, इनके कान मेरे खिलाफ गलत गलत भरता रहा। जवाब दे। घमंड है। जवाब दे। जो या छोरी कहने लग रही, ठीक सै वो? साची है के वा बात है? माँ तै पूछ ले भाई। कोनी। जुबान कोनी के? इनका के गला पकड़ो हो जी, गलती तो इसमें आपकी माँ की भी है। इतने बड़े बड़े बालक हो गए, ब्याह हो गया, शक्ल ना दिखाइए। सुधर जावे, पर ना, माँ ने भी ना सोची कदे। इन्हें अपनी बेटी का लोभ ना दिख्या। सच्ची बता दूं संजय, पहल्यां तेरा बाप जीवे था ना, सिर्फ हांसी मजाक थे देवर भाभी आले, कोई भी बात नहीं थी। अर तेरे बाप मारण में मेरा कोई हाथ नहीं, मैं भगवान कुछ नहीं कहना चाहता। चली जा माँ इस घर ते, चली जा। जे तेरा काका नहीं होंदा ना, बस इतना कहना चाहूँ, कि ना तो मैं थारे धोरै आज होती, ना थाम मेरे धोरै होते। बस कर माँ, चली जा, अपनी शक्ल ना दिखा दियो मन्नै। ठीक है बेबे भाई, मैं भी जाऊँ। यो घर तेरा है, कोड्डे बाहर कोड्डे बजा। अर तन्नै सच्चाई बेरा था तो आज तै पहले बता देती। थारे जीजा नै आणे ना दी आज ताईं। अरे मैं भी ने बताया ही हूँ। अर सच्चाई तो निक्की नै बता के देखी थी जेठ जी तै, हमनै न्यू बेरा था तम म्हारा भरोसा ना करो। इस्से बात के मारे मन्नै आप तै कही थी अक आप झूठ बोलियो माँ आगै, अक हम 2 दिन तै ऑफिस के काम तै बाहर जावां हां। बस या ए बात थी, यो ए सच था, और कोई बात ना थी। चलो।